काहे भैया इतना परेशानी में आवत हवा? अरे का भैया? इतना परेशानी क्या भैया आवत हवा? अरे भैया का बताई, बहुत परेशान बाटी हो। और जो है कि ऐसा हमारे ऊपर समस्या आ गई बा, परेशानी आ गई बा। अब भैया हम आपके छोट भाई राम मिलन रखवाला सिंगर देखल जा भैया, हम इतना मेहनत करतानी अपना संगीत पावे खातिर और रउआ लोगन के प्यार दुलार आशीर्वाद पावे खातिर इतना ज़्यादा स्ट्रगल, इतना मेहनत करतानी। हमारे वीडियो के रउआ लोग इतना ज़्यादा से ज़्यादा शेयर करल जा, ज़्यादा से ज़्यादा देखल जा रउआ लोग, और हमारे चैनल के भी सब्सक्राइब करल जा। अब हम बताओ तानी कि हम कहाँ से आवतानी भैया। भला भैया भैया हम आवतानी एक गरीब भैया, देखा हम एगो गरीब परिवार घर के लड़का है, किसान घर के लड़का है, और हम संगीत पावे खातिर इतना मेहनत करतानी, आपके विश्वास ना हो भैया। हाँ भैया हम जो है कि एक मजदूर घर के आदमी है, मजदूर के लड़का है, और मजदूरी के हम आवतानी। आप बहुत इतना ज़्यादा हम परेशान बानी भैया। अपन दुख है कैसे हम कही तो हमसे कह सकीला, बाकी हम अपने जे हमार दर्शक बा, जे हमार फैन बा, जे हमार फॉलोअर्स बा, जे हमार भाई लोग बा, जे बड़ा भाई चाचा चाची जे भी बा, उस लोगन से हम अपन दुख बता सकीला। तो रउआ लोग, आप लोग अपने भाई के ऊपर एक बार ज़रूर आशीर्वाद बरसाई। जौना तरह से आप लोग श्रोता है, और आप लोग भगवान है, आप लोग माता है, आप लोग पिता है, तो आप लोग नेता और अभिनेता आप लोग बनावल जाला। तो आप लोग जो है कि बड़े बड़े लोगन स्टारन के आप लोग बनावले बानी। और भैया बात ही बा, परेशानी ही बा हाँ भैया बोला। कि देखल जा, हम परेशान ऐसे बानी। हम पहले जो है कि हम शूटिंग करतली, बहुत अच्छा से करतली, यही बहुत अच्छा ज़िंदगी जियतली। लेकिन आज के डेट में हमारे ऊपर ऐसा समस्या आ गई बा कि एगो हमार बड़ भैया रहने, एगो भाभी रहने, उनके लड़के रहने, वो हमरा के अलगा दिले बाटे, और हमके जो है यह समस्या आ गई बा। और हमके हमार पिताजी बाटे और हम बानी, अपने पिताजी के जो है कि हमें सारा देखे के पड़त बा, हम ही के बनावे के खियावे के बा, और हम ही के कमा के खियावे के पड़ता। तो सारा जो है कि हम देखा तानी। लेकिन भैया हम यह चाहब कि हर आदमी के ऊपर ऐसा दुख ना आए के चाहे, और जो है कि ऐसा भाई कबो ना मिले। हम तो यह सब लोगन से कह भैया कि जौना तरह से हमारे भाई आज कैले बाटे, जौन बड़ा भैया हमारे कैले बाटे, वो तरह से हर इंसान के आदमी ना मिले। तो आप बोली तेज से बोलिए। भैया लोग